राम बेबे, सत श्री अकाल। एकादशी की कहाणी सुनाऊँ। एक ब्राह्मण था, गरीब सा था बेचारा, एकादशी के व्रत रह्या करै था। रोज जद भी एकादशी महीना में आंदी, वो व्रत रह्या करै था एकादशी के। अर रोज मांग के खाया करै था बेचारा, गरीब सा था जमी। दो तीन बच्चे थे, ब्राह्मणी थी। और ब्राह्मणी कह रही, न्यू कह जा गैस मांग के ल्या कै। न्यू कहा, आज तो मैं बरती हूँ, आज तो मैं गैस कोनी मांग के ल्यांदा था, गैस की बरती हूँ का, आज नहीं मैं मांग के ल्यांदा का, आज तो न्यू सार ल्यो का। न्यू कहा, ना, गैस मांग के ल्या कै। न्यू कहा, गैस आले दिन तो उनका दान पुण्य करे करां, भी मैं किसका तै ल्याऊँ मांग के, मैं नहीं ल्यांदा का। न्यू कहा, नहीं भी मांग के ल्यांदा, अपनी गैस बेच आ कै, म्हानै तो खाण पीण नै चाहिए। न्यू कहा, गैस बेच आऊँ का? हाँ। चल दिया बेचारा। न्यू कहा, चलो जे तो कहा भी बेच आऊँगा गैस, जे कोई लेगा ले लेगा भी क्या, थानै तो खाण पीण नै दूंगा ल्या कै। चल दिया। रस्ते में कन्या मिल गई छोटी सी। न्यू कहा, दादा किन्नू जावै? न्यू कहा, बेटी, न्यू कहा, गैस बेचण जाऊँ, घर में कुछ खाण नै नहीं है, बच्चां खातर लियाऊँगा आंधा होया। न्यू कहा, दादा, गैस भी कोई बेचने की चीज है का? न्यू कहा, के करूँ बेटी, बच्चे भूखे बैठे हैं, ब्राह्मणी कह मांग के ल्या। इब गैस ना मांगे तो जांदा नहीं, मैं तो गैस तो बेच आऊँगा जे कोई लेगा। चल दिया, रुक्का मारा, शहर में बड़ गया, भी कोई गैस ले लो, गैस ले लो। और एक जना का महल में आवाज गई, बांदी नै सुन ली, न्यू कहा, वो गैस बेचता फिरया का। न्यू कहा, ले, गैस भी कोई बेचने की चीज है? फिर एक जाकर सेठ का दुकान में बैठ गया। वो सवेरी जाकर बैठा था, सांझ लग बैठे रहा वो पंडित। और उस दिन इतनी बिक्री हुई उस बाणिया की, बहुत तो ज्यादा। वो बाणिया खुश होकर बोल्या, न्यू कहा, आज तो, न्यू कहा, पंडित तू आकर बैठा था, और आज तो मेरी बहुत बिक्री होगी का। न्यू कहा, इतनी तो मेरी 6 महीने में बिक्री होंदी है, जितनी आज तेरा आया तो बिक्री होगी। न्यू कहा, बोल तन्नै पंडित के चाहिए? न्यू कहा, जी मन्नै तो न्यू कुछ नहीं चाहता का, पर मैं तो गैस बेचण आया हूँ, जे तो गैस लेंदा होगा, भी भोजन ले जाऊंगा बच्चां खातर। न्यू कहा, भाई मैं तो पंडित तेरी गैस ले लूंगा। न्यू कहा, ले ले मेरी पंडित, बाणिया गैस ले लेगा देगा। न्यू कहा, बोल भी पंडित कितना में देगा? न्यू कहा, जी इसका तोल में जितना भी कुछ चढ़ा, और अपना मन्नै दे देगा गैस का तोल में। एक पासा तुलसा का पत्ता धर लिया, एक पासा धन माया लग गया टेकण, और सारे गुल्लक के जितने भी कमाए थे पैसे पहला पड़े थे, वहाँ भी धर लिए। क्या ना पलड़ा उठा तुलसा का तो फिर वो अंदर तै भी जितना भी टूम टाकी थी, सारी मंगवा ली घरां तै, जितना भी और बैंकां में था, सब मंगवा लिया और जाकर पलड़े में धर दिया। गैस तो फिर भी ना उठा। और देखा बामण भी, मैं तो लेण चढ़ा था, बेचण चढ़ा था गैस भी खाण पीण का आवेगा, और गैस ना तो तोलो कोनी, गैस का तो पता नहीं कितना कमाया जा रही है। उन्नै तो पत्ता ठा लिया गैस का पलड़े में। न्यू कहा, ना लाला, मैं नहीं बेचता। न्यू कहा, क्यां तै? न्यू कहा, ना, मेरा दिल नहीं मानता गैस बेचण नै। न्यू कहा, जो तेरी इतनी धन माया पै एक पत्ता तुलसा का नहीं उठा था। न्यू कहा, मैं नहीं गैस ना बेचता, गैस बेचने की चीज नहीं है, गैस तो व्रत की चीज है, पर मैं तो इसनै रखूँगा जब तक जीऊँगा। न्यू कहा, ठीक है। फिर वो लेके आ गया। वो आए, लड़की फिर मिल गई रस्ते में, वो आए तो थी गैस माता, वो आए गुड़िया फिर मिल गई। न्यू कहा, दादा बेच आया गैस? न्यू कहा, ना बेटी, न्यू कहा, बेच कै कोनी आया, मैं तो उल्टा ही आया। न्यू कहा, दादा, ये जकरा ले जा कै, जांदा होया कै, और थारे उसमें धर दिएगा जो सै सारे में बड़ा कमरा था, और खोलिए ना दादा का उरा। न्यू कहा, हो बेटी का कोनी खोलण का। उसका लाल कपड़ा बांध दिया और जकरा दे दिया ब्राह्मण का हाथ में। न्यू कहा, ला दादा, मैं उसे सारे में बड़ा कमरा नहीं, उसमें धर दिए जा। वो तो गया घर, बामणी तो वो सारे में बड़ा कमरा का जंदे जंदे ला का जा रही। तो सोचा बामण भी, उन्नै लड़की नै तो कहता सारे में बड़ा कमरा में धर दिए, और सारे कमरे का तो जंदे कुंडे ला रहे, पता नहीं कड़ै जा रहे हैं कर। और ये रसोई है खुली, ला मैं तो इसमें धर जाऊँ। वो तो उसमें धर का और ताश खेलण बड़ गया, वो तुलसा का पत्ता भी धर जा रहा। अर ताश खेलण बग गया। न्यू कहा, मैं कि जब ना गालां देंगे, मैं तो कुछ नहीं लिया उनका खाण खातर, ना मैं गैस बेच के आया। और मन्ने तो पंडताणी गालां देगी भई बच्चां ने के खिलाऊं। मैं तो आई पंडताणी तो गैस की कहाणी सुण सुण के आई, जे तो देखा रसोई खोल कर, रसोई में तो आठ तला का घाटा ही नहीं। धन माया म्हारा सोना चांदी गेला रसोई तो ठुका ठुक भरगी। वा बामण ने फिर टोंदी, बामण क्यां ना मिला, बामण जा रहा ताश खेलण रद्दा, वा तो वहीं नोड़ी। न्यू कहा, "पंडित जी घर आइयो।" न्यू कहा, "कोनी, मैं आऊँ।" उन्ने सोचा भई तो मन्ने गालां देगी, बच्चां खातर कुछ ल्याया नहीं। न्यू कहा, "पंडित जी आ जाओ, का जरूरी काम है, कोई आ रहा।" वो अपना उठ के आ गया, डरदा डरदा बेचारा। न्यू कहा, "के कह गई?" न्यू कहा, "मन्ने तो कुछ नहीं मिल्या का, मैं तो न्यू ही आ गया जिस तरह गया था, मैं तो गैस भी नहीं बेच के आया।" आपको आप कहंदा है रे बेचारा, गया घर आन पैरी, "तो के करते ल्याया इतना धन?" न्यू कहा, "धन?" न्यू कहा, "हाँ।" न्यू कहा, "देखिए रसोई में बड़ का इतना धन का।" न्यू कहा, "मैं तो गैस ने बेचण गया था का, मैं तो गैस पूछी लिया, मैं तो कोई धन नहीं ल्याया का, और मैं तो गैस का बटती हूँ का, मैं तो न्यू कहा गैस अपने लिया का उधर गया काम उसका का।" न्यू कहा, "वो फिर ये धन कौन दे गया?" न्यू कहा, "मेरे को एक जकरा दिया था, छोरी मिल गई थी का, वो छोरी ने न्यू कहा दादा ये घरां ले जा, न्यू कहा सबसे बड़ा कमरा में दादी है का, और मन्ने तो यो जिंदा लग्या पाया बड़ा कमरा का, मन्ने तो न्यू कहा ठा के रसोई में धर दिया का।" न्यू कहा, "फिर या तो ग्यारस माता थी, न्यू कहा जोण सी ने दिया।" न्यू कहा, "मैं कहूँ था भई ग्यारस माता बेचण की चीज नहीं है का।" न्यू कहा, "बाणिया का न्यू कहा सारा धन मैं पत्ता नहीं उठा था का तुलसा का।" न्यू कहा, "ग्यारस माता तो बहुत बड़ी चीज है का, जिसका राखी जाए, बहुत मायाधारी ग्यारस है का। साल में 24 ग्यारस आवा, जे जो सस 24 ग्यारस भी कर गया ना, वो तिर गया, 101 ग्यारस कर गया जी, वो तिर गया।" वो समझ लो उसका सारी चीज बिना मांगे मिलती सी। ग्यारस का इतना पवित्र बनता है। ये दो तो जमी हो जाता, एक ये निर्जला ग्यारस और एक देवउठनी ग्यारस। साल में दो फेरी आवा है, ये पक्का करनी चाहिए। राम।